जी बिल्कुल, इल्म परायो सिंध सवारियो जे उनवान हेठ जेको आहे अॼु शहबाज कॉलोनी में एक निजी स्कूल में मुनफरिद जेको आहे तकरीब रखी वई आहे, जंहिं ॿारनि जेको आहे मुख़्तलिफ़ हिकु कल्चर खे जेको आहे ज़ाहिर करण लाइ मुख़्तलिफ़ ट्रेडिशनल शयूं जेको आहे तयारु कयूं आहिनि। अचो त हिते उन्हनि खां पुछूं त उन्हनि जो छा चवणु आहे। असांजो इहो चवणु आहे त हीअ असां ठाहे करे असां पंहिंजी सिंध खे इहो पैगाम ॾियणु था चाहियूं त असीं सकाफ़त जो मल्हाए रहिया आहियूं ऐं हिन में असांजी जेकी होजमालो जी शुरूआति थी आहे उहा हिन गाने खां, हिन पुल खां शुरूआति थी आहे। जीअं त अॼु कल्चर डे आहे, तव्हांखे ख़बर आहे, ऐं सिंधी औरतूं जीअं बर्थ भरींदियूं आहिनि, हुनरमंद हूंदियूं आहिनि ऐं मतिलबु पंहिंजे ॻोठ में पंहिंजे कमरा सजाईंदियूं आहिनि, घर सजाईंदियूं आहिनि ऐं रिली बर्थ या लोटा हूंदा आहिनि उन्हनि खे या दिला हूंदा आहिनि उहे पाणी भराईंदियूं आहिनि पंहिंजी मतिलबु जीअं ॻोठ वारो घर जेको आहे, असां ईअं चवंदा जेकी असांजी सिंधी सकाफ़त आहे उहा शुरू ई असांजे ॻोठनि खां थिए थी। ॻोठनि जा माण्हू महिमान नवाज़, उन्हनि जे दिलनि में प्यार, उन्हनि जे दिलनि में रहम, उन्हनि जे दिलनि में मोहबत, उन्हनि जी महिमान नवाज़ी, उन्हनि जा सोफ़ा, कबूतर, मोर, दिला वग़ैरह इहे सभु जेके आहिनि उहे सकाफ़ती आहिनि। सभ खां पहिरियों मां पंहिंजे परवरदिगार जो शुक्रगुज़ार आहियां जिन असांखे इहा तौफ़ीक़ ॾिनी आहे। असां लाल शहबाज कलंदर जी इहा जेका मज़ार ठाही आहे, ज़री ठाहिण में कामयाबु थी आहियूं ऐं मां पंहिंजे सभ खां पहिरियों इंतिज़ामिया जो शुक्रगुज़ार आहियां जिन असांखे मौक़िया अहिड़ा मौक़िया फरामोश किया आहिनि। किंजर ढंढ असुल में सिंध सूबे जे शहर ठठे में वाक़िअ आहे। ढंढ ठाहिण जो असुल मक़सदु उतां जे रहवासियुनि ऐं कराची जे रहवासियुनि खे सुठो ऐं साफ़ पाणी मुहैया करणु आहे। जीअं त असां कल्चर डे मुंहिंजी जोश सां मल्हाए रहिया आहियूं, उन वारा सभु प्रोजेक्ट ठाहिया आहिनि। मोहित दड़ो, जीअं त तव्हांखे ख़बर आहे, मोहित दड़ी जी तमामु पुराणी तारीख़ आहे। बिल्कुलु जेको आहे तव्हां हिते ॾिठो त हीअ जेके हूअं त स्कूलनि में जेको आहे थ्योरी पढ़ाई वेंदी आहे, पर हिननि जेको आहे ॿारनि महिनत करे हिकु प्रैक्टिकल जेको आहे ॻोठ ऐं मुख़्तलिफ़ जेको आहे सिंध जूं तारीख़ूं ठाहे सिंध खे जेको आहे पुराणी यादूं जेको आहे ताज़ियूं कयूं आहिनि। ऐं अहिड़ा हिननि जो इहो ई जेको आहे अज़म हो त जेको सिंध इल्मु परायो सिंध सवारियो जेको CNTV पारां ऐलान कयो वियो आहे, सुभाणे कल्चर डे ते बि जेको आहे इन ई जोश वलवले सां हीउ प्रोग्राम जेको आहे कया वेंदा। कैमरामैन जान मोहम्मद सां गॾु अली जाफ़री, CNTV न्यूज़, खैरपुर।